लगेंगे। पढ़ने लिखने में हम तेज रहेंगे। हल होंगे सवाल अब भाषा गणित के। रास्ते बिल्कुल आसान लगेंगे। क ख गया हो ABC, सीखने का एक जुनून रहेगा। होगी ये भारत की सदी, शिक्षा से ना कोई दूर रहेगा। अब हर बच्चा निपुण बनेगा। अपना भारत देश बढ़ेगा। अब हर बच्चा निपुण बनेगा। अपना भारत देश बढ़ेगा। पढ़ा लिखा भारत में पूर्ण नया भारत। पढ़ा लिखा भारत नूतन निपुण भारत। शिक्षित परिपूर्ण भारत नूतन निपुण भारत। विद्या संपन्न इंडिया निपुण सत्तमय इंडिया। निपुण भारत का सपना, सब बच्चे समझे भाषा और गणना। পঢ়িবলে যাম, শিকিবলে যাম, আখৰ শিকি ভাষা বুজি নিপুণ হম আমি জ্ঞানেৰে গঢ়িম। অ আ ক খ গাম আমি 1 2 3 4 শিকি। পঢ়ি শুনি বুজি পৃথিৱী জ্ঞানেৰে চিনি। আমাৰ অগণিহঁতে দিশ তৰিব। আমাৰ অসম আগবাঢ়িব। আকাশতে আগান উৰাব আমাৰ শিশু আগবাঢ়িব। নিপুণ নতুন অসম, পঢ়া লিখা অসম, নতুন নিপুণ অসম, শিক্ষিত শিশুৰ অসম।